छा तुझे प्यार जो हुई ना जेको तुझे थरन बरन का हज़ारे जन्नतूं कुर्बान करे जेको तुझे लुकन के इलू समझी जेको तुझे बाबरी कंडे के गुल समझी पंहिंजे सीने सां लाए जेको तुझे मिट्टी जे ज़रे ज़रे पंहिंजी रत सां गुलाब जा गुल बणाए तंहिंजी पगल थी जी जन्मा जे तुझे प्यार जो इहो ई नाम आहे तो इहो ई नाम कबूल तो करियां पंहिंजी पगल आहे तुझे सुल्तान जे पेरनि में थो रखां वरी हिन महल में पेर न पाईंदुसि जे सिंध समन सुल्ताननि ते को ॾुखियो ॾींहुं अचे त हिन बकरार खापी आहे ही शराब न आहे अमीर पर दरिया खान जो रत मामूली बकरार के सिपा सलार बनाए चले थारे जी विचार साली सिपा सलार के सली बकरार का जिंदगी अदा समझला बे अदा और तजवीर करेंगे बुलंद तेरी पहुंचाए करेंगे पाताल में उठला तो वक्त जी वीर दरिया खान के बुलंद से पहुंचा पर वो उन्हें सागी वीर वही मोटा जाते वही मोटा करते दरिया खान में पाताल में नहीं है ऐसा है वाला याम फिरोज शाह के दरिया खान में बड़ो विसा हुयो वो याम फिरोज दरिया खान के बागी करार किने हुआ पूरा ऐसा है बड़ा आवश्यक करना बड़ा आवश्यक अल्लाह सुगाती
पंहिंजी भेण राणी मलकीअ खे दरिया खान खे ख़िलाफ़ कयो। दरिया खान जा ॿई पुट शाह बेग अरगून जे ख़िलाफ़ फौज तयार करे रहिया। पर असां पंहिंजी भेण राणी मलकीअ खे ॿुधायो त उहा फौज फेरोज़ शाह जे ख़िलाफ़ तयार थी वई ऐं हुन साज़िश खां आज़ाद कयो। पर फेरोज़ शाह खे इन ॻाल्हि ते यकीन ई न पिया त को दरिया खान हुनजे ख़िलाफ़ ॿुधी सघे थो। ऐं हुन पंहिंजा जासूस मोकिलिया ऐं असां हुननि जासूसनि खे छॾी रखियो। फेरोज़ शाह खे ॿुधायो त उहा फौज तुंहिंजे ख़िलाफ़ थी तयार थिए। दरिया खान खे त पंहिंजी तलवार ते वॾो नाज़ तव्हांजे तदब्बुर तलवार खे मुॾो करे छॾियो आहे। दरिया खान असांजे रस्ते तां हटी चुको आहे। सिंध जो तख़्त ऐं ताज असांजे हथनि में आहे। असां लेकिन शाह बेग जे ख़ासि माण्हुनि खे छटे में रहायो जिन जे ज़रिए शाह बेग ताईं असां मख़फ़ी पैगाम मोकिलींदा रहंदा आहियूं। दरिया खान माज़ूल थी चुको आहे। सुका सालारी जूं बाबूं असांजे हथनि में। फेरोज़ शाह शराब ऐं शबाब में गुम आहे। हींअर शाह बेग सिंध ते हमलो कंदो ऐं सिंध जो बाबू असांखे संभाले साड़ी असांखे छा चवायो असांजे हथनि में ॾेई पोइ हलियो वेंदो। पर आका जी शाह बेग पाण सिंध ते क़ाबिज़ थी वेठो त पोइ शाह बेग ईअं नथो करे सघे छो जो अरगून दोस्तीअ में दगा न आहिनि कंदा। हा दोस्ती में दगा न आहिनि कंदा। शाह बेग खे त हर वक़्तु सईद बाबर जो डपु आहे। हू हुनखे सिंध में सुख सां विहणु कीन ॾींदो। हिन जे करे हुन जूं अखियूं तव्हांजे तख़्त में खुदल हूंदियूं आका। शाह बेग जी मंज़िल सिंध न आहे। हुनजी मंज़िल गुजरात आहे। वो सिंध असांजे हवाले करे पाण गुजरात वियो। साईं मीर कासिम खे कीअं अंदर करणु थो चाहे? हुनखे यकदमि अंदर आंदो आहे। मीर कासिम ये खबर असांजे दोस्त शाह बेग खां कहिड़ो पैगाम आंदो अथई? दरिया खान जी माज़ूरी है हमारी सिफा सालारी जे लाइ शाह बेग अरगून अवांखे मुबारक ॾियो। असां पंहिंजे दोस्त जूं मुबारकूं दिलि सां क़बूल था कयूं। अवांजे हुक्म मुताबिक़ शाह बेग अरगून सिंध ते हमलो कयो आहे ऐं हुनजी फ़ौजूं धरतीअ ताईं पहुचण वारियूं। मरावा शाह बेग मरावा। रस्ते में शाह बेग जी कंहिं बि रस्ता रुको सरदारनि शाह बेग जो पंहिंजे राज सां मुक़ाबिलो कयो पर अवांजी फ़ौज ओचितो उन्हनि जे पुठियां हमलो करे। असां पंहिंजे अरगून ऐं तुर्खान फौजी अमलदार खे हुकुम करे चयो
खूब शाह के जिरस्तारों के नजरे जगह उन्हें जिरस्तारों का कई उन्हें देश को नाबूद करे चलो पर कंट्री वटे सख्त मुकाबले जो निकाल तू नहीं परवाह न कर दो पांचों फौजों वटी चलती वट फौज दुश्मन ते फौज तो लोग आज्ञा जावे मुंगो काय जाबो नारा गाल में रुकनो रोके ओ अरे शाबाश मुंगो पूछा तू साईं खबर आ गया है कि शाबाश का खून सुनते हम लोग है वहां मेंटालिटी का खून ड्रेस जंगल ला ऐसा ने खबर आ सके असा बात कोई मोकले रहा है तू वही सकी लो ये कर आज अरबुनन तुर्खानन एंड लोरन या फौजी दस्तावेजी कंट्री ऑफ वॉच दुश्मन है वॉच को हमला कर जेको